अस्सलाम वालेकुम। हक मौजूद जी सामिन हाज़िर ख़िदमत है शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जी शायरी सुर यमन कल्याण मां। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धणी कादिर पंहिंजी कुदरती क़ाइम आहे क़दीम वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम सो सारा सचो धणी जय हमद हकीम करे पाण करीम जोड़ू जोड़ जहान खे वहदहू ला शरीक लहू जिन उतोसी ईमान तन मञियो मुहम्मद कारणी कलब साण लिसान ओए फ़ाइक में फ़रमान अवतड़ कहन औलिया अवतड़ कहन औलिया सुतड़ विया सालिम हेकाई हेक थिया अहद सी आलिम बेबहा बालिम आगे कया आगही निसरोई नूर ला खौफ अलैहिम वला हुम यहज़नून सचन कुन है सूर मौले कयो मामूर अंग अज़ल में उनजो वहदहू जे वढिया इल्लल्लाह सी ओरीन यूं हक़ीक़त गॾियो तरीक़त तोरीन मार्फत जे माठ सी ॾेसांदड़ ॾोरीन सुखन सुता कॾहिं वेही न वोड़ीन कुल्हूं कोरीन आशिक अब्दुल लतीफ़ चए वहदहू ला शरीक लहू ॿुधई न ॿोड़ा के तूं कनी न सुआ जे घट अंदर घोड़ा ॻाढ़ींदे ॻोड़ा जित शाहिद थींदई साम्हूं वहदहू ला शरीक लहू इहो विहाए जो वीह खटी जे हारई हंध तुंहिंजो हीअ पाणे चवंदे पीउ भरे जाम जन्नत जो वहदहू ला शरीक लहू इहो हिकिड़ा ई हक़ ॿियाईअ खे बख जिन विधो से विरसिया सिर ढूंढियां धड़ न लहां धड़ ढूंढियां सिर न आहे हथ करायूं आङरियूं विया कपजी कां वहदत जे विहां जे विया से वढिया आशिक मचो उनखे मकी चओ माशूक ख़ालिक चओ मखाम तूं मकी चओ मखलूक सलज तंहिं सलूक जो नाक़िसिया निङियो वहदत तां कसरत थी कसरत वहदत कुल हक़ हक़ीक़ी हेकिड़ो ॿोली ॿीअ मां भुल हूअ हुला चो हुल बेअला संदो सॼणे पाणे जल जलाल हो पाणे जान जमाल पाणे सूरत पिरीअ जी पाणे हुसन कमाल पाणे पीर मुरीद थे पाणे पाण ख़्याल सभु सभोई हाल मंझाई मालूम थे पाणे पसे पाण खे पाणे महबूब पाणे खलके खूब पाणे तालब तंजो पड़ाॾो सो सॾ वर वाईअ जो जे लही वा अॻही गॾु ॿुधण में ॿथिया एक कसर दर लख कोड़े कणिस ॻिड़खियूं जे ॾांहुं करियां परख ते ॾांहुं साहिब साम्हूं कोड़े कयऊं तुंहिंजूं लिखनि लख हज़ार जीअ सभु कंहिं जीअसी दर्शन धारूं धार प्रेम तुंहिंजा पार कहिड़ा चई कीअं चवां